बस म्हारा बा, इतरी देर? अरे हाँ यार, देर हुई गई थोड़ी। इतरा मान भी ठंड नी बाजी री है, देवा ही दूंगा। हाँ, देवाड़नी पड़ेगी आज तो म्हारे। तो अपना दोस्त ना बता दो, कहाँ जाई रिया आज अपन? अरे भाई ना, आज हम इंदौर जाई रिया है। ये वहाँ के क्यों है ना कि जरकिन देवाड़ू था म्हारे। इनका देवाड़ू हम दो ही लावांगा। इतरी नी बाजी री है, इतना मत धुजो। हाँ, हाँ, तू भी ले आजो, हूँ थाके नकारो करी, पर पेना म्हारा देवा दा, अच्छी देवाड़जो हो। अरे अच्छी एक नंबर लो, चलो बैठो, तम बैठो, 2 मिनट आऊँ हूँ। आई रियो हूँ। हाँ, हाँ। भैया ना, गोपाल दा के ली तो जाई रियो है, जरकिन भी देवाड़ांगा, अन हूँ भी लूंगा, ऐसी बात नी, पर टाइम मिलेगो जद। पेला दूसरा काम निपटेगा सब, उका बाद मार्केट में जाऊंगा। अब देखो कई वही मिले कि नी मिले, अन नी मिले तो माथे भी आओगा ही, है नी? चलो, चला फिर। राजू। हाँ। एसी चालू कर दे यार। अभी तो धुजी रहा था ना भाई, एसी चालू कर दूं। अरे ठंड नी बाजेगी। अरे दादा, तो बाहर ठंड बाजे, यहाँ सुनाई कई? यहाँ नी सुनाई री। हाँ, नी सुनाई। चलाओ फिर। हाँ, चलाई दे एसी। बस। हाँ, हाँ, हाँ। क्या बात है। क्यों राजू? हाँ। या गाड़ी ऐसी क्यों बोले यार? 80 पर जाइन टी कराए, 100 पर जाइन टी टी, और 120 तो करता तो टी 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 टी। तो ये बड़ी गाड़ी ना तो कणा कई करती होगी फिर। अरे, यो थोड़ी करे। फिर? ये तो सीधे दीज पाड़ा का ज्यादा भगवत। कम चलना था, है नी? हाँ। 60 पर रहने दे। ओ राजू। हाँ। रोकी दे यार, कई कई खवाई दे यार, पोया, अरे अभी जलेबी। जरकिन लेने भी टाइम होएगो यार। अरे यार, वहाँ भी लांगा सही, वहाँ पर कई भूखा मरांगा। ऐसो? हाँ। चलो खवाई दो, रोको। हाँ। यहाँ लीला। हाँ, यहाँ लीला यार, यहाँ वही देखो जो। चला? हाँ, चला, पर आई सुनो। हाँ। खाली पोया ज लूंगा हूँ। अरे यार राजू, थोड़ी जलेबी भी ली लेजे यार। ये जरकिन में पैसा घटेगा। तो असो कर, सस्ती वाली जलेबी ली लेजे। अरे चलो, खवाई दूं। ओ राजू। हाँ। ये जरकिन ना ही? अरे ये थोड़ी लांगा यार, वो ढंग की लांगा, अच्छी अच्छी, फर्स्ट क्लास सुपर लूंगा तुम्हारे लिए अभी। अच्छा, अच्छा। अरे बैठा रहो, अभी चलना तो। आओ। राजू। हाँ। वी जाए वी जरकिन की दुकान ना। अरे अभी जान दो यार, तुम्हारे अच्छी स्पेशल देवाड़ूंगा हूँ, ऐसे थोड़ी लूंगा कि ठंड नी बाजे उनमें। ले चला। अब कहीं का ऊपर चढ़ाई दूंगा यार। अरे ऊपर कई सा चढ़ाओ, नीचे से निकाल लो। ओ दादा। हाँ। आई देवासड़ी कहाँ जाए? इंदौर में चला नी आई अंदर? अरे आई ट्रैफिक लेके थोड़ी घुमाइन लाऊंगा। अरे आई एक से एक ठेला गाड़ी पे जरकिन ना की दुकान ना है। अरे नहीं, नहीं, थोड़ा घुमाइन लाऊंगा वैसे। अरे आई ट्रैफिक है वो अभी सवेरे सवेरे। तो ये ली जाए 12 बजे तक ही रखा ठेला ना। हूँ देवाई दूंगा। क्यों रे राजू? हाँ। अरे यार, टोल टैक्स पर पैसा क्यों दिया? अरे ना, फास्टैग में पैसा आई नी यार। तो या गाड़ी कीकी है? रोहित की। अगली बार इकी गाड़ी मत लाजे। क्यों? यो पैसा नी रखे, कोई पैसा वाला की लाजे। बस रे दादा, दीदी वाज कई कम है कई? बैठो रो सीधो चुपचाप। कई यो, कई देखी रहे सो? क्यों रे राजू? हाँ? या तो शिप्रा है ना, अपन तो देवास आने वाला। अरे हाँ, देवास है ये, अपनो मित्र है यार, उससे मिल लांगा। अरे कई यार, इंदौर में नी लिख्यो, यहाँ मित्र का, कई मित्र से मिल लांगा। तो मार जर्किन कद देवाड़ो? देवे दांगा बस यार, मिलीन चला, अपन ने देवे दांगा। हाँ, तो फिर थार मित्र का जे नाश्तो पानी कराओ। अभी हाल खाइन आया न तम, पोयान, जलेबीन, कचौरीन। तो कई कई खवाई दियो, असो थन कई नार मार दियो, एक कचौरीन पोया, अन आधा किलो जलेबी, कई मने खवाई दियो कई थने? यार, खाणो ज खाणो यार। ओ राजू। हाँ। पूरा रोड पर कोई ना कब्जो कर लियो रे, मकान बनाओ को दिखावी, चद्दर ना लगाई दी नाड़ी। अरे यार, तमारा हाथ जोड़ूं यार, तमारे बताऊं कि रोड पर देखूं, भी चद्दर नी गाड़ी, काम चली रहो ब्रिज को, दुकान नीचे कोई नी जाए, एका लिए है वो। अच्छा, अच्छा। सीधा बैठा रहो। याद है नी, याद चीज न, वात चीज न, चद्दर कुण गाड़ लेंदे वो रोड पर? गाम थोड़ी है, अपने गाम में गाड़ लेगा कोई तो। नहीं, म्हारे असो लग्यो रे, म्हारे धक धक करने लागी गयो, कहीं मन के रोड पर कोई मकान बनाओ कोई। हाँ। अरे बैठो थोड़ी देर यार, आई अभी सब आई जाओ तुम्हारे बस। लो, ये नाश्तो करो अब। अरे सबका लिए है। चम्मच ले लो, एक में खाओ। अरे यार, इतना कोई मुक्का दंदी यार। ये चम्मच से भी न्यू खाओ। एक चम्मच ले। राजू, हाँ। नाश्तो पानी तो हुई गयो कंप्लीट अब। हाँ। अब चला अपन इंदौर फटाफट, यहाँ से निकली चलो, जर्किन लीला। अरे लीला ना, पहले यार भी किरी उनका साथ दो चार वीडियो बना लांगा अपन। अरे यार, यहाँ फिर 2-4 घंटा हुई जाएगा, फिर तू किधर को, अब टाइम है नहीं, फिर लांगा। अरे नहीं, नहीं, जल्दी ली लांगा अपन तो। अभी वीडियो तो अभी बना आधा घंटा में यार। अरे कई चलो, यार। चलो, चलो। कई मालूम यार, ये राजू जर्किन देवाड़ो को कि नहीं, यो असो करी रह्यो, वहाँ चलान वीडियो बनाओ ना, असो करान, म्हाका अंदाज लगे यो कहीं भी नहीं, दाल में कालो है, खाना सफा दाल पूरी काली है। ऊपर हूँ भी देखूँ एक। क्यों राजू? हाँ। लोग तो कहे कि रेल बहुत लंबी रही, नरा डब्बा की। तो बहुत लंबी तो रही। या कई यहाँ जगह ऊभी हुआ, देख तो जरा सी की हुआ मोटर इतनी मोटी। अरे दादा, रेल नी है या। फिर? यो तो इंजन को डब्बो है, इंजीनियर ना कोई कहीं भी जस्ट मिस्टेक रही कि नहीं, अच्छा, ये अच्छा। सुधारना की ये उकसा चल रहा है एक में, चेक करने वाला ना। अच्छा। रेल तो बहुत बड़ी रही है। हाँ। चलो बताऊँ, अभी आओगे था नहीं? हाँ, बताई दे यार, रोके नहीं लेने, 2-1 घंटा आओगे सही। नहीं, जर्किन नहीं लेनी कहीं? नहीं लेनी, चल, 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 चल। ओ राजू, हाँ। देख तो ये कई जानवर उड़ रही। अरे म्हारा बा जानवर थोड़ी है ये। फिर? ये तो यहाँ माताजी का टेकरी पर नहीं झूला लगे, को बठीन लोग ना जाई रिया है। अच्छा, अच्छा, वी I रिया? हाँ, वी I रिया, नी जाई रिया है। अरे वाह यार, या भी व्यवस्था है यहाँ? फिर तमारा मगर ये क्यों ये बताना वो चाहो यार, कि पहली बार आया कि सिटी नाम तम कदी? हाँ, तो अब फिर हूँ कई मारो यहाँ काम पड़ा, कई मारो ढोर चराऊंगी या थारी सिटी नाम दौड़िया करूँ? अरे यार, कई नहीं, ठीक। चलो। वाह यार, मजा आई गया। चल अब चल यार, जल्दी कर ले, वहाँ ये सब बंद कर देगा दुकान ना जर्किन वाला। अरे नहीं कर, अभी 2 बजे आया यार खाली। अरे 2 बजे दादा, तो मार्केट को कई भरोसो। अरे तू यही भोजन भी कराओ, भोजन करनो कि नहीं? करोगा? हाँ। हाँ, चलो फिर दुकान तो बंद नहीं होई नी? नहीं, नहीं, नहीं होएगी। हाँ, चलो। चलो फिर दूसरो वीडियो बना लेना जब तक। हाँ, हाँ।